और जको कार्यक्रम आप लोग है कैसेट रे मायने बाबा श्री रामदेव जी महाराज रो भैरव राक्षस रो कल्याण करे जिका रो पर्चो है और इण पर्चा ने आपरे घरां तक पहुंचावण वाळा है चेतक कैसेट कंपनी और इने रिकॉर्डिंग करवा वाळा है एस कल्याणी स्टूडियो री तरफ सूं और गावण वाळा है कौशल्या शर्मा एंड पार्टी सरदारशहर वाळां री तरफ सूं। मारवाड़ ध्यावे थाने सगळो जुग ध्यावे, मारवाड़ ध्यावे थाने सगळो जुग ध्यावे कोई। गोरा थाने, गोरा थाने खौफ चुकावे जियो, गोरा थाने खौफ चुकावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। मारवाड़ ध्यावे थाने सगळो जुग ध्यावे, मारवाड़ ध्यावे थाने सगळो जुग ध्यावे कोई। गोरा थाने, गोरा थाने खौफ चुकावे जियो, गोरा थाने खौफ चुकावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। मारे अंदाता रो पार कोनी पायो जियो, अंदाता रो पार कोनी पायो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। जोई जोई ध्यावे ज्यारे बाबो भेळो रेवे, जोई जोई ध्यावे धणी नेड़ा नेड़ा रेवे कोई। पापी रे नुगरा सुरग जावे जियो, पापी रे नुगरा सुरग जावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो बाबा श्री रामदेव जी महाराज की जय। इण प्रकार सूं बाबा श्री रामदेव जी महाराज भैरव राक्षस रो वध कर भैरव राक्षस ने किण तरीका सूं कल्याण करे है, इरे मायने, कथा रे मायने आप लोग सुणोला। भैरव राक्षस एक बाणिया जाति रे मायने भैरवमल जी नाम को आदमी हो और उण नगर के मायने, पोकरण नगर के मायने रिया करता और वटे एक दुकान री हुया करती, बीरे मायने लूण अर मिर्चा अर हल्दी अर धाणा अर सगळा राख्या करता, जको सगळा ने आपरे मूंगा अर सूंगा दिया करता। और वटे कांई है कि सारे ही एक आश्रम हो बालकनाथ जी महाराज को। और विण बालकनाथ जी महाराज रे आश्रम रे मायने योग विद्या सिखाई जाती। योग विद्या रो मतलब वो है, एक एड़ी साधना है जिका रे कारण सूं साक्षात आत्मा को साक्षात्कार हो जावे, यानी आपां रे मायने कुण बोले जिका ने देख लियो जावे। वीरो ज्ञान है जको बालकनाथ जी महाराज रे आश्रम में बताया करता। इण प्रकार सूं बटे जिता भी चेला और चेलियां रहती, वे सब एक साथ आ शिक्षा सीख्या करता। बटे नेम हो, वो नेम ओ हो कि पहला लड़कियां होती जिकी नदी रे मायने नहावण वास्ते जावती। आजकल तो वा नदी सूख गई, पहला नदी हुया करती घग्गर नदी, वा बरसाती नदी बन गई। बरसात के दिनां में तो आवे, पहला सिंध रे मायने जाया करती, अठे हिमालय में सूं चाल और सारी अपर देश ने चीरती हुई पाकिस्तान में जाती। पहला हिंदुस्तान पाकिस्तान कोनी हुया करतो। इण प्रकार सूं विण नदी रे किनारा रे माथे आश्रम हो, तो वटा सूं बेका चेला चांटी होता जका भिक्षा लेवण वास्ते जाता। तो एक दिन भैरवमल जी कियो रे भाई, थे इत्ता जणा आवो रोजीना मोडा बणियोड़ा, कठे रेवो? के बालकनाथ जी महाराज कने। बे थाने कांई हिकावे? के बे माने है जको आपां रे मायने बोलां कुण है ओ जीव, आ आत्मा, इरा दर्शन करावे। के अच्छा, तो मने भी करा सके? हाँ महाराज, क्यों नहीं करवा सके? के तो चालो भाई, मैं भी चालूं। वटे चल्या जावे और सारी की सारी विद्या सीखण की इच्छा धारण कर लेवे और चेला बण जावे। एक समय बे सूं भूल हो जावे। जिण समय पहला लड़कियां स्नान करबा वास्ते जावती 4 बजियां और 5 बजियां लड़का जाया करता, तो 4 बजियां भैरवमल जी स्नान करबा वास्ते उण नदी पर चल्या जावे। तो लड़कियां है जिकी आपरे स्नान करती ही और पाछा आय गुरु महाराज ने, बालीनाथ जी महाराज ने कियो कि हे प्रभु, ए जको भैरवमल जी है, म्हाके टाइम रे मायने आर म्हाके साथ स्नान कर लियो, वो तो पाप है, महापाप है। महाराज ने रीस आ जावे और आपरे हाथ रे मायने कमंडल लियोड़ो रवे, बीरे मायने पाणी भरियोड़ो होवे घग्गर नदी रो, और वीरे हाथ में गुरु मंत्र पढ़ और भैरव राक्षस रे माथे, भैरवमल जी रे माथे छांट बरतावे, छांट बरताता ही और केवे कि हे दुष्ट, तू राक्षसी वृत्ति के मायने वो काम करियो है, जाओ, आज तू राक्षस हो जावेला। राक्षस हो जाऊंला? के तो महाराज, राक्षस तो हो जाऊंला, लेकिन म्हारो कल्याण कियां वेला? के तने मारण वास्ते विष्णु भगवान बाबा श्री रामदेव जी महाराज के रूप में आवेला और वे है जको थने मारेला। के और तो मने कोई नी मार सके? के नहीं, और थने मारवाळो कोई नी है। इतो कहता ही बालकनाथ जी महाराज रे आश्रम ने सबसूं पहला तोड़ मरोड़ नाश कर देवे और चेलियां चाटियां ने सारियां ने मार नाखे और 12-12 कोस के मायने त्राही त्राही मचा देवे। इण प्रकार सूं सारी धरती रे माथे पाप छा जावे। विष्णु भगवान रामदेव अवतार के मायने आवे और किण प्रकार सूं भैरव राक्षस रो कल्याण करे और किण प्रकार सूं आगे कथा बणे है, आप लोग सुणो। मारवाड़ ध्यावे थाने गुजरात ध्यावे, मारवाड़ ध्यावे ओ धणिया गुजरात ध्यावे कोई। गोरा थाने, गोरा थाने तोप चुकावे जियो, गोरा थाने तोप चुकावे जियो। खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा, खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा। जोई जोई ध्यावे धणिया नेड़ा नेड़ा रेवो रे, जोई जोई ध्यावे बाबो भेळो भेळो रेवे कोई। पापी रे नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी रे नुगरा सूं अळगा जावे जियो। खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा, खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा। बाबा श्री रामदेव जी महाराज को अवतार हो जावे और भगवान मन में विचार करे कि भैरव राक्षस रो वध अब कियां करां। तो एक घोड़ो मंगावे रूपो जी दर्जी रे कनूं और वी घोड़ा रे माथे बैठ और आकाश के मायने उड़ा घोड़ा ने सारो निरीक्षण कर लेवे कि राक्षस कठे है और वीरे बाद रे मायने पाछा आ जावे। वीरे बाद में भगवान श्री रामदेव जी महाराज मन में विचार करियो और एक खेल खेलणो शुरू करियो कि भाई का आपां दड़ियां खेलां। तो केवण लाग्या, एक बार एक शर्त राखी कि जिको दड़ी जोर सूं फेंक देवेला, वो जोर सूं फेंकोड़ी दड़ी फेंकेला वो ही लेर आवेला। रामदेव जी महाराज मन में विचार करियो कि ठीक है, सारा साथीड़ा के साथ खेलणो शुरू कर देवे। और घोड़ी भगवान कांई करियो है, वी दड़ी ने खेलता खेलता पहला तो होळा होळा फेंकता रिया और बाद रे मायने जोर सूं फेंकी है। बादशाह दड़ी वठा सूं जाय ने बालकनाथ जी महाराज के धूणा रे माथे बैठा हुए बालकनाथ जी व्यां रे कन्ने पड़े। बालकनाथ जी महाराज दड़ी ने उठा ने सूंघे तो विष्णु भगवान के हाथां री खुशबू आवण ने लागी और मन में विचार करियो रे कि तो भगवान री हाथां री खुशबू कियां आई? होवे ए तो भगवान अवतार ले चुक्या है। तो कांई करियो कि अब दड़ी लेवण रे वास्ते आवेला। तो बाबा जी कांई करियो कि गोडो ऊंचो करवा दड़ी है जिके आपरे नीचे घाल दी, गोडा रे नीचे। थोड़ी देर के मायने भगवान छोरा ने टाबरां ने कह्यो कि भाई थे थांके घरे जाओ, दड़ी लावण की म्हारो काम है, मैं दड़ी लेवण वास्ते जाऊं, लेकिन घर का ने कहीजो मती ना कि मैं कठे गयो हूं। म्हारी माँ मैणादे बहुत सोच करेला म्हारे वास्ते। इण तरीका सूं कहता हुआ गुरुजी रे कने जावे और उण टाइम बालकनाथ जी महाराज बोल्या और कहण ने लाग्या, कुण को तो जायो रे बीरा, कांई थारो नाम है? कुण को तो जायो रे बीरा, कांई थारो नाम रे? किण रे गांव रो वासी जियो, किण रे गांव रो वासी जियो। खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा, खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा। माता रे मैणादे गुरुजी, पिता अजमाल जी। माता रे मैणादे गुरुजी, पिता अजमाल जी। रामदेव नाम कहावे जियो, रामदेव नाम कहावे जियो। खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा, खम्मा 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 रे कंवरिया जी मालरा। जोई जोई ध्यावे धणी नेड़ा नेड़ा आवे, जोई जोई ध्यावे रे बाबो भेळो भेळो रेवे रे कोई। पापी रे नुगरा सूं अळगा जावे जियो, पापी रे नुगरा सूं अळगा जावे। पापी आवे। भाग जावो रामादेव जी भेरू पापी आवे। कोई मानखो तो रामदेव जी महाराज धूणा रे माथे पहुंचे। धूणा रे माथे पहुंचे तो कांई है, रामदेव जी टाबर बणियोड़ा, एकदम कोमल शरीर, कोमल चेहरो और सुंदर विष्णु अवतार, इत्ता फूटरा लागे के देख्या तो जीव सोर हो जावे। भगवान ने देख और गुरुजी बोल्या के हे बेटा, तू कुण है और किरो जायोड़ो है और कांई थारो नाम है? भगवान आपरे श्रीमुख सूं बोल्या और कहने लाग्या के हे गुरुदेव, म्हारो तो नाम है रामदेव और म्हारे पिताजी रो नाम है अजमाल जी और म्हारी माँ है जकी म्हारो लाड घणो राखे और वीरो नाम है मैणादे। और कहने लाग्या के थे तो विष्णु अवतार हो, अरे थे तो म्हारे भगवान हो। इण तरीका सूं के और बालकनाथ जी महाराज व्यां ने उठाए कंठां लगा लेवे और लाड करण ने लाग जावे। जिण तरीका सूं लुगायां आपरे टाबर के, छोटा टाबर रे लाड करे, पप्पियां लेवे, जिण तरीका सूं भगवान रे लाड करणो शुरू कर देवे और इण तरीका सूं मोहित हो जावे के सारे संसार ने भूल जावे। इतो प्यार देख और बाबा श्री रामदेव जी महाराज गुरु जी महाराज पर बहुत प्रसन्न हो जावे और कहने लाग्या कि महाराज, मैं तो आपरे कन्ने आयो हूं और भैरव राक्षस ने मारण वास्ते आयो हूं। भगवान ने इण तरीका सूं बोलेड़ा देख कयो के हे प्रभु, आपरी उम्र छोटी है, अरे बीरो शरीर देखियो कोनी, पहाड़ की नाई है, और वो चाले तो कांई है कि आंधी आवणी शुरू है, जिण तरीका सूं हवा रा गोटा उड़े और पहाड़ां के माथा सूं आवे तो भाटा का भाटा ही गुड़ता आवे। इण प्रकार सूं मोटी मोटी आंख्यां, लंबा लंबा दांत और लंबा लंबा बाल, राक्षस को रूप देख्यो तो देख्यां डर जाओ थे, थे तो टाबर हो। भगवान ने ये बातां सुणी तो बहुत हंसी आई और कहने लाग्या कि प्रभु, म्हारे आगे कांई राक्षस है, थे तो जाणी जाण हो और थे इयां कियां बातां करो हो? के नहीं प्रभु, मने थांके माथे दया आवे है। और कहने लाग्या कि भाग जाओ रामदेव, ओ भेरूड़ो पापी आवे है और मिनखा ने देखता ही खा जावे। थे मिनखा अवतार के मायने हो, अगर थाने खा गयो तो म्हारो कांई वेला, अरे थांके भक्तां रो कांई वेला, और अगर थे नी रिया तो थाने भक्तां की दुर्दशा हो जावेला। भगवान कहने लाग्या कि चिंता मती करो, मैं हूं जटे भगवान, जटे भगवान है, बटे कोई प्रकार की चिंता नहीं। और भक्तां रे वास्ते तो मैं न्योछावर हूं। इण तरीका सूं बातां सुणी और रामदेव जी महाराज कहने लाग्या है, नुगरा नुगरा मानखा ने भेरूड़ो तो खावे, नुगरा नुगरा मानखा ने भेरूड़ो तो खावे कोई। सुगरा रे नेड़ो कोनी आवे जियो, सुगरा रे नेड़ो कोनी आवे जियो। खम्मा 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 रे खबारी अजमाल रा, खम्मा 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 रे खबारी अजमाल रा। क्षत्रिय घर में मैं तो जन्मड़ो तो लीनो, राजपूत घर में मैं तो जन्म तो लीनो, भागूं तो कलंक लाग जावे जियो, भागूं तो कलंक लाग जावे जियो। खम्मा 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 रे खबारी अजमाल रा, खम्मा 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 रे खबारी अजमाल रा। रेण अंधियारी माने मारगियो नी दिखे, रात अंधेरी गुरुजी मारगियो नी दिखे, कोई शरण आयो मने राखो जियो, शरण आयो मने राखो जियो। खम्मा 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 रे खबारी अजमाल रा, खम्मा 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 रे खबारी अजमाल रा। हे गुरुदेव, अरे मैं तो थांको चेलो होई गयो हूं और गुरु तो बाप के समान होवे है और थे मने अठा सूं कियां रवाने करो? और मैं तो नुगरो तो हूं कोनी के मने राक्षस खा जावे। नुगरा जीव ने राक्षस खाया करे और नुगरा जीव ने राक्षस है जका दिखे। और मैं तो इरो कल्याण करबा रे वास्ते आयो हूँ और मैं तो राजपूतां रे घर में जन्म लियोड़ो हूँ। अगर मैं भाग्यो अठा सूं तो म्हारे कलंक लाग जावे और रात अंधेरी है आगे और जाऊंला, रस्ता रे मांयने मिल गयो तो बठे मने कुण बचासी? अठे तो थे हो जको थे मने बचा लेवो। भगवान ने इण तरीका सूं चुपड़ियोड़ी बातां, चीकणी करियोड़ी बातां सुणी है तो गुरुजी महाराज राजी हुया। और इणी प्रकार सूं राम जी महाराज को चरित्र रामायण में लिख्यो, रामचंद्र जी महाराज को विष्णु अवतार को ई। तो वठे तुलसीदास जी महाराज राम जी सूं मिलबा रे वास्ते जावणी चावता। तो उण जगह कांई है कि व्यांरी धर्मपत्नी इण प्रकार सूं बोल बोल देवे कि तुलसीदास जी रे तीर लाग जावे और वे बठा सूं रवाना हो जावे और मन में विचार करे कि राम जी कठे मिले। तो एक जगह रोजीना रेवता, उण जगह सुबह सुबह जंगल रे मायने घूमबा ने जाता और जंगल फरात होर पाछा आवता, उण टाइम बच्योड़ो पाणी हो एक आकड़ा रे मायने सींचणो शुरू कर दियो। आकड़ा ने सींचता सींचता 21 दिन हो जावे। उण 21वें दिन ई आकड़ा री जड़ रे मायने एक राक्षस बैठो होवे और वो उठर खड़ो हो जावे और केवण ने लाग्यो हाथ जोड़ कि हे प्रभु, म्हारी मोक्ष होयगी, म्हारी काया तृप्त होयगी, अब मैं अमरापुरी जाऊं हूं और म्हारो इण प्रकार सूं एक प्रण लियोड़ो हो कि म्हारो कल्याण करेला, बीने मैं जको वरदान देऊंला। बोलो, आपने कांई वरदान चाहिए? तुलसीदास जी महाराज कियो, तू राक्षस है, तू कांई दे सके मने? के थे मांगो ज्यूं दे सकूं। के मैं तो मांगूं म्हारा राम जी ने, तू दे सके? के मैं दे तो कोनी सकूं, लेकिन थाने मार्गदर्शन कर सकूं। के तो बता दे भाई, कियां मिल सके? के थे अठा सूं अयोध्या चला जाओ, वठे राम कथा होवे, एक दरबार बण्योड़ो है, वठे राम कथा होवे, और एक बूढ़ो ब्राह्मण को रूप धारण कर्योड़ो एक आदमी आवेला सबसूं पहला, वठे जाजम गलीचा बिछावेला और सफाई करेला, फूल माला अगरबत्तियां सारी सजावट करेला, और वीरे बाद रे मायने राम सभा आवेला, गुरु महाराज आवेला, राम कथा सुणावेला, और वो बूढ़ो डोकरो है जको हाथ जोड़िया एक कानी खूणा रे मायने राम कथा सुणेला। इण तरीका सूं विचार कर और बाद रे मायने पाछी राम कथा रवाना वेला, बीरे बाद में सारो सामान वो डोकरो ही सौंटे। उण टाइम वो बारे निकले, उण टाइम पग पकड़ लीजो और वीने कह दीजो, मने राम जी मिला, वो थाने मिला देवेला। के राम जी वो कियां मिला दे, कुण है वो? के वो हनुमान जी है और हनुमान जी भगवान राम ने मिला देवेला। तो राक्षस हो जिको भगवान मिलावण को रस्तो बता दियो और आखिर के मायने तुलसीदास जी ने राम जी मिल जावे। इण तरीका सूं इण राक्षस की कथा भी कोई भाई लोग सुणे, जकां रे घरां के मायने प्रेत आत्मा को चालो होवे, जकां के घरां के मायने कोई रोग, कोई पीड़ित, कोई प्रकार के पशु या धणी लुगाई, आदमी, टाबर कोई बीमार होवे, ई कथा ने जको घर के मायने सुण लेवे, बीरे घर के मायने सुख शांति हो जावे। बाबा श्री रामदेव जी महाराज लीले घोड़े पर सवार होय और नेजा लियोड़ा घर के आंगणा रे मायने खेलणो शुरू कर देवे है। इणी प्रकार सूं भगवान रा भक्त होवे, सब लोग है जको बाबा रे मेले जावे। उण टाइम बाबा रे मेले जावे, उण टाइम कांई है कि एक भक्त है जको वो भी पैदल यात्री जावणो शुरू हो जावे। तो राजी होय एक पैंट सिवावे, दर्जी होशियार मिल जावे जको कांई है कि सिलाई रे मायने एक बिलात पैंट लंबी हो जावे। पैंट लंबी हो जावे तो कांई है कि पैरन देखी के पैंट तो लंबी। तो माँ ने कहण लाग्यो कि माँ, आ पैंट लंबी है, मैं तो जाऊँ ऑफिस के मायने नौकरी करबा ने, 5 बजे बरात बठूं सारा लोग बाग रवाना होई, तो मैं भी साथे जाऊंला। तो तू आ म्हारी एक गिट पैंट है जी काट और तुरपाई कर, पाछी उस्तरी कर, ई खूंटी माथे टांग दीजे, जठे म्हारी टांक्योड़ी है। के बेटा, मैं तो बूढ़ी हूँ, मने कोई दिखे थोड़ी, तुरपाई कुण करूँ, कियां होसी, तू थारी बहन आयोड़ी वीने कह दे। वो जार बहन ने कह्यो कि बाई, म्हारी पैंट है जिकी एक गिट लंबी है और तू इने काट, तुरपाई करन, उस्तरी करन, पाछी अठे टांग दीजे, जाकी मैं बाबा रे मेले जाऊंला। मन के मायने बीरे खोट ही, तो बा कहण लागी कि बीरा, मैं 12 महीना हूँ तो आई हूँ, छोरियां छापरियां हूँ, सहेलियां हूँ बातां करसी हूँ, अर थे जको भाभी सा ने कह दो। वो बेचारो बींदणी सा कने गयो, बींदणी सा ने जार कह्यो कि है ओ काम काज तो थोड़ो घणो थे बाद में कर लीजो, म्हारी पैंट है जिकी एक गिट लंबी होयगी, एक बिलांत लंबी होयगी, इर वास्ते थे इने काट और तुरपाई कर और पाछी उस्तरी कर खूंटी टांग दीजो, 5 बजे बाबा रे पैदल यात्री जावेला तो मैं भी पैदल यात्री जाऊंला, मजो घणी आसी। इण तरीका सूं बातां कर विचार करन वो ऑफिस में चले जावे। बा कहण ने लागी, मन में विचार करियो के बींद राजा ने कह दियो पहला ही, माफ कर दियो, बींद राजा ने कह्यो कि देख, थारी बहन आयोड़ी है, थारी माँ बैठी है, म्हारो आज वे न कोई काल वे, बहन ने कह दे, बे काम कर देसी। वो मन में विचार करियो कि तो बातां ही उल्टी सिलटी करे, कोई बात कोनी। वो चले जावे ऑफिस के मायने, लारे हूँ विचार आवे माँ ने, करे छोरो जाई दुख पाए कियां चालसी। तो पैंट ने उतार, एक गिट लंबी जकी ने हाथ हूँ नाप काट और तुरपाई कर उस्तरी करन पाछी टांग देवे। थोड़ी देर आवे और बहन ने बा पैंट दिखे। बहन मन में विचार करियो रे के 12 महीना आया और भाई है जको पैंट वास्ते कह्यो है, इने आपां ठीक कर दां। वा ई बीने उतार, एक बिलात काट, तुरपाई कर, इस्त्री करन, वापिस बीने ठीक करन, वापिस खूंटी टांग देवे। माँ है जकी मन में विचार करियो के बेटो है जको कद कद केसी, अर आपां रे औलाद रो आपां ही नी करां तो कुण करसी? मां भी कर देवे। पछे बींदणी सा ने याद आवे, अरे आपां रो बींद राजा, बींद राजा पैंट लंबी पेरन जाई, आपां जेड़ो तो कोई धिक्कार है आपां रा जीवन रे माथे। उतारी पैंट ने और लंबो हाथ हो 1 फुट को, जको बिलां धरन काट देती, कैंची चलाई, खाच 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 खाच, उस्तरी करी, तुरपाई करन और टांग दी। अब कांई है, बे बाबूजी आया, नहा धो और पैंट ने पेरबा ने लाग्या तो पैंट की जगह हाफ पैंट होगी। एड़ो कपटी वे, जिका ने है जको राक्षस लोग, जिका ने जको नुगरो जीव होवे, बी के लिए दुख देवे। और इणी प्रकार सूं बाबा श्री रामदेव जी महाराज वठा सूं राक्षस ने मारबा वास्ते तैयारी करे और गुरुजी बेने केवण ने लाग्या, सो जावो रे बालक थे तो गुदड़ली रे मायने, सो जावो रे बालक थे तो गुदड़ली रे माय, कोई भेरूड़ो कठे सूं जोई जोई ध्यावे धणी भेळा भेळा रेवे, जोई जोई ध्यावे धणी नेड़ा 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 रेवे। पापी रे नुगरा सूं अळगा। जोई जोई ध्यावे बाबो भेळो भेळो रेवे, जोई जोई ध्यावे रे बाबो भेळो भेळो रेवे। कोई मारवाड़ ध्यावे थाने सगळा जुग ध्यावे, मारवाड़ ध्यावे वो थाने सगळो जुग ध्यावे। कोई गुरुजी महाराज उण राक्षस ने आवतो देख्यो है और केवण ने लाग्या भगवान ने कि हे प्रभु, आप है जको ई मठ रे मायने चालो, ई मठ के मायने वो राक्षस बड़े कोनी, क्योंकि मारो श्राप दियोड़ो है। जिण दिन वो बड़ेला, उण दिन है जको ईरो नाश हो जावेला, खत्म हो जावेला। भगवान मन में विचार करियो कि मैं तो करबा ने नाश आयो हूँ ईरो, अरे थे गुरुजी इयां कांई करो हो? कि नहीं, नहीं, थे चालो मायने। भगवान ने सुवाण देवे, भगवान ने सुवाण देवे और गुदड़ी ओढ़ा देवे और कहे कि ईरे मायने चुपचाप सुत्या रहीजो, छापड़ी ओढ़ा, हिलजो मती ना। भगवान कहे, क्यों, कांई बात है? के थे हिल गया तो बीने ठा पड़ जावेला। के अच्छा, कोनी हिलूं। गुरुजी महाराज की आज्ञा लेर वीरे मायने सो जावे और वठे सो जावे और गुरुजी महाराज देखबा रे वास्ते बारे जावे मठ रे मायने और वठा सूं राक्षस दिखे तो बारे ऊबा ऊबा रामदेव जी ने सुणार केवे, देखो बेटा रामदेव भेरूड़ो तो आवे रे, देखो रे बाबा रामदेव भेरूड़ो तो आवे, कोई भाखरड़ा रा जोई जोई ध्यावे रे बाबो भेळो भेळो रेवे, जोई जोई ध्यावे धणी नेड़ा नेड़ा रेवे रे कोई। देखो रे बाबा भेरूड़ो तो भाग्यो भाग्यो आवे, देखो रे बेटा भेरूड़ो रे भाग्यो भाग्यो आवे, कोई भाखरड़ा रा। मायने सगळो जुग ध्यावे। मारवाड़ ध्यावे धणिया सगळो जुग ध्यावे कोई। देखो बेटा, ओ भेरूड़ो आवण ने लाग रियो है, और थे है जो गुदड़ी रे मायने जाय ने सो जाओ, अर सूता रहीजो, हिलजो मती ना। और देखो, इण तरीका सूं रूप बण्योड़ो आवे भयंकर, और काली पीली आंधी आवण ने लाग री है, और भाटा का भाटा, डूंगर का डूंगर उडण ने लाग रिया है। रामदेव जी महाराज कियो, नेड़ो तो आवण दो के मैं इरो सगळा रो पाटियो साफ कर दूं, प्लेटफार्म साफ कर देसूं। आवण तो दो, मैं उडीक उडीक ने कायो हो गयो। इण प्रकार सूं रामदेव जी महाराज सूता रेवे और केवण ने लाग्या, जोई जोई ध्यावे बाबो नेड़ो नेड़ो रेवे रे, जोई जोई ध्यावे धणिया नेड़ा नेड़ा रेवो थे तो। मारवाड़ ध्यावे थाने सगळो जुग ध्यावे, मारवाड़ ध्यावे धणिया सगळो जुग ध्यावे कोई। जोई जोई ध्यावे थाने नेड़ा नेड़ा रेवो रे, जोई जोई ध्यावो धणिया नेड़ा नेड़ा रेवो कोई। मारवाड़ ध्यावे थाने सगळा जुग ध्यावे, मारवाड़ ध्यावे धणिया सगळो जुग ध्यावे कोई। गुरुजी ओ मठड़ा में थारे मानखो तो सूतो, गुरुजी थारे मठड़ा में मानखो तो सूतो, माने नजर नहीं आवे जियो। गुरुजी थारे मठड़ा में मानखो तो बासे, गुरुजी ओ थारे मठड़ा में मानखो तो बासे, कोई माने रे। राक्षस आयो और 15 दिन सूं विने चिड़ी कमेड़ी भी खावण ने नी मिली, अरे कीड़ी मकोड़ी खावण ने नी मिली। अरे भूखा मरतो कुरलाट करतो आयो। और कांई है कि भगवान श्री रामदेव जी महाराज सारा आश्रम रे मांयने मिनखां की सुगंध भर दी। अब भूखा मरतो मानखा री ज्यूं ही खुशबू आई है और चारूं कानी जाय इण करबार नाक री फूनिया ने चौड़ी करबा लाग्यो। नाक री फूनिया चौड़ी, 1-1 फुट की चौड़ी चौड़ी हुयोड़ी। मांयने लड्डियार बकरियां बड़े तो ठा नी पड़े इतनी चौड़ी। और कहने लाग्यो कि हे गुरुजी, थांके मठ के मांयने मने मिनख री सुगंध आवण लाग री है। अरे कोई सैकड़ों आदमी बैठा हुआ है, जित्ती मने सुगंध आवण लाग री है, वो मने निजर नी आ रियो, थे मने बता दो। अरे मैं खाऊं, म्हारे पेट रे मांयने है जको आज ऊंदरा लड़े, ऊंदरा कांई लड़े है कि मांयने कुतलड़ा ही लड़ण लाग रिया है। इण तरीका सूं बात करी। और गुरुजी महाराज कियो, रे भेरू, बेटी रा बाप, तने शर्म कोनी आई? और कहने लाग्यो, गुरुजी महाराज बोल्या, 12-12 कोसां में तो गावड़ा उजाड़्या, 12-12 कोसां में थे गावड़ा उजाड़्या। मारवाड़ जावे धणिया सगळो जुग जावे, मारवाड़ जावे थाने सगळो जुग जावे कोई। मारवाड़ ध्यावे धणिया, गुजरात ध्यावे, अरे सारो जुग थाने ध्यावे। अरे गोरा थाने तोप झुकावे जियो। अरे गोरा किण तरीका सूं तोप झुकावे? एक बार कांई हुयो कि आध्यात्मिक विद्या वाळा, सीखण वाळा लोग बाग विदेशां सूं आया, अमेरिका सूं, और वठे आय ने देख्यो रामदेव जी महाराज की परीक्षण करबा रे वास्ते, और मन में विचार करियो कि रामदेव जी कांई चीज है। तो देख्यो कांई है कि भगवान किण तरीका सूं है कि भक्त लोगां की सेवा करे, किण तरीका सूं भगवान है जको भक्तां के भेळो रेवे। आर देख्यो तो कांई है कि लीले घोड़े रे माथे असवार हियोड़ा बाबा श्री रामदेव जी महाराज आया। मन में विचार करियो कि इरी फोटो ले लां, कैमरो बणाय लां, तो बे कांई है कि 21 जणा को ग्रुप हो, 21 जणा अलग-अलग तंबुआं रे मांयने सूता। पहला इत्ता मकान वगैरह कोनी हुआ, एक मिंदरियो ही बण्योड़ो होया करतो। तो कांई है कि जाय ने सब लोग नारियल लेगा काचो और थळी रे माथे फोड़ बाबा रे आगे झुकावण ने लाग्या और सारी चिटकां चोढ़ केवण ने लाग्या, सब 21 21 मनोकामना करी कि हे प्रभु, अगर थे रामदेव जी महाराज और कोई विष्णु अवतार हो तो म्हाने 4:15 बजतां ही दर्शन देणा है। भगवान की कृपा हुई, बाबो हेलो हुण लियो और 21 जणा ही सूता। 4:15 बजी और लीले घोड़े रे माथे असवार हो, भालो ले हाथ रे मांयने नेजा और सगळा रे जार हेलो मारियो के भाई उठो। 21 के मांयने 21 रामदेव जी महाराज घोड़ा रे माथे 21 रूप कर लिया। और बे कांई करियो के अंग्रेज लोग होशियार हा, कैमरा फिट कर दिया। ज्यों ही बाबा श्री रामदेव जी महाराज घोड़ा रे माथे आया, बें की फोटो बणी गई। कैमरा ज्यों वीडियो कैमरो ब्याव के मांयने लेवां के नी लेवां, बिण तरीका सूं फिल्म बण गई। और ले जा और अमेरिका रा राष्ट्रपति ने दिखाड़ियो और कहण ने लाग्या कि महाराज इण तरीका सूं आ शक्ति है। बीने देख्यो तो राष्ट्रपति रे रूंगटा खड़ा हो गया, के रे ओ कांई हो गयो? एड़ो भारतवर्ष है और भारतवर्ष में राजस्थान, राजस्थान में रुणीचो और बाबा श्री रामदेव जी महाराज विष्णु अवतार बठे अवतार लियो। अरे तो थे बित्ता दूर जाय ने क्यों लिया? अगर थे मने दर्शन देवो तो मैं थाने मानूं, मने भी 4:15 बजे दर्शन देणा चाहिए। भगवान की कृपा होगी। बाबा रे वास्ते कोई अमेरिका दूर थोड़ी है, 1 सेकंड के मांयने वे तो पहुंच जावे। भगवान ने हेलो मारता ही भगत रे तो हाजिर रेवे। इण तरीका सूं सुबह 4:15 बजे राष्ट्रपति जी रे कने जाय, बे ही अवतार रे मांयने जिण तरीका सूं पहला बेने दर्शन दिया, जाय केवण लाग्या, राष्ट्रपति जी उठो, कियां याद करियो, पर्चा चाहिए थाने? अरे वो ही रुणीचा रो धणी हूं मैं, बोलो कांई चाहिए? वो कांई करियो, फट देती उठ पिलंग रे माथे और भगवान के चरणां में पड़ गयो और पग पकड़ बैठ गयो कि हे प्रभु, आपरे चरणां रे मांयने ओ पूरो को पूरो अमेरिका है और थे अठे ही बसो। आज सूं मैं थांके जको मंदिर बणाऊंला, करोड़ों रुपया लगा रामदेव जी महाराज को बठे मंदिर बणायो है। और सुबह शाम तोपां, आरती सूं पहला तोपां का गोळा छूटे, 21-21 गोळा छूटे दोन्यूं तोपां मूं। और पछे बाद रे मांयने पाछी घुमा बेने गोळा रा मुंडा तोपां रा भगवान रे मिंदर रे आगे कानी और 21 बार नमन करावे। 21 बार नमन करा और फिर हमेशा आरती गावे, पीछे में धरा सूं म्हारा देवजी पधारिया, वा आरती आज तक भी अमेरिका रे मायने गा रिया, इर वास्ते गावे, मारवाड़ ध्यावे थाने सगळो जुग ध्यावे, अरे गोरा थाने धोप झुकावे जियो। इणी तरीका सूं जिको ध्यान सूं इण कथा ने सुणे, तो बीरे मन रे मायने केड़ो ही मैल पाप और केड़ी भी प्रेत आत्मा, केड़ो भी दुख कलेश, केड़ो रोग लाग्योड़ो वे, और तो और कोढ़ियो तक भी हुयोड़ो वे, तो ई कथा ने सुणण सूं तैयार हो जावे। जको ध्यान नहीं राखे, ध्यान रे माथे बात है। गुरुजी हा, वे कांई करियो के पढ़ाया करता, पुराणा जमाना री बात है, आजकल तो नुवी नुवी स्कूलां होयगी, पहला पुराणी पोसवाळा होया करती। तो कांई है कि गणित पढ़ावता, बोलियो बेटा बोलो, 10 में से 9 गए, पीछे क्या रहा? सब लड़का हाथ खड़े कह दे कि जी महाराज 1 रियो। फेर कहण ने लाग्या, बोलो बच्चों, 15 में से 14 गए, पीछे क्या रहा? छोरा सगळा हाथ खड़ा करे, 60 का 60 ही। एक 61वां आदमी जको छोरा रो नाम हो रामू, वो ध्यान नहीं देवे। फेरूं गुरुजी महाराज मन में विचार करियो रे कि इने समझावां। फेर सैनी मां ने समझावण लाग्या और कह्यो कि बोलो बेटो, एक बार आखिरी सवाल है कि 100 में से 99 गए, पीछे क्या रहा? सब लड़का हाथ करे, लेकिन वो रामू नहीं करे। तो गुरुजी ने रीस आ जावे और कहण ने लाग्या, ए रामू, बताओ क्या रहा? वो कांई है कि ऊंदरो देखतो, जो कांई वो भटाक सी बोल पड़्यो कि महाराज और तो की कोनी, और तो सगळो बड़ गयो, लेकिन पूंछड़ी पूंछड़ी री है। तो कहण को मतलब वो है कि भगवान रो ध्यान नहीं राखे, भगवान री कथा रे मायने ध्यान नहीं राखे, तो बे के सिर्फ पूंछड़ी पूंछड़ी हाथ लागे। कहण रो मतलब वो है, भगवान रा भगत बणबा रे वास्ते, भगवान सूं मिलबा रे वास्ते आपां ने खुद ने न्योछावर होणो पड़े। जिण तरीका सूं ए अमेरिका रा लोग बाग आए ने भगवान के चरणां में हुया और जिता भी आपां रे देश रे मायने बाबा श्री रामदेव जी महाराज का भगत हुया, वेने नाना प्रकार का पर्चा मिल्या। इणी तरीका सूं भैरव राक्षस ने किण तरीका सूं बाबा श्री रामदेव जी महाराज कल्याण करे है और कांई पर्चो देवे है, केवे, मारो तो जीवड़ो गुरुजी घणो दुख पावे रे। भैरव राक्षस गुरुजी ने कहण ने लाग्यो कि मने थे मानखो बताय दो, थांके मठड़ा रे मायने कठे बैठो है। तो केवे, मारो तो जीवड़ो गुरुजी घणो दुख पावे, मारो तो जीव गुरुजी घणो दुख पावे कोई। मानखियो बतावो मैं तो खाऊं जियो, मानखियो बतावो मैं तो खाऊं जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। जोई जोई ध्यावे रे बाबो भेळो भेळो रेवे, जोई जोई ध्यावे धणी नेड़ा नेड़ा रेवे कोई। पापी रे नुगरा सुरगा जावे जियो, पापी रे नुगरा सुरगा जावे जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। गणपतिया रे जोगी माने मानखो बता दे, गणपतिया रे जोगड़ा माने मानखो बता दे। नहीं तो मौत थारी आई जियो, नहीं तो मौत थारी आई जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। खम्मा खम्मा। बापजी तो सूता सूता गुदड़ली हिलाई, बापजी तो सूता पग सूं गुदड़ली हलाई कोई। पूजा रे पसारी भेरू पापी जियो, पूजा रे पसारी भेरू पापी जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। पकड़ी राली ने भेरूजी खेंचण ने तो लागा, पकड़ी राली भेरूडो खेंचण ने तो लागो रे। गुदड़ली रो पार कोनी पायो जियो, गुदड़ली रो पार कोनी पायो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, खम्मा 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 रे कंवर। माठ बेरूं धड़बड़ धड़बड़ भाग्यो, दौड़तो माठ बेरूं धड़बड़ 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 भाग्यो, बापजी रो पार कोनी पायो जियो, बापजी रो पार कोनी पायो जियो। खम्मा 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 रखवारी अजमारा, खम्मा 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 रखवारी अजमारा। दौड़तो माठ बेरूं धड़बड़, दौड़तो माठ बेरूं धड़बड़ धड़बड़ भाग्यो म्हारे। बापजी रो पार कोनी पायो जियो, बापजी रो पार कोनी पायो जियो। खम्मा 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 रखवारी अजमारा, खम्मा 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 रखवारी अजमारा। जोई जोई ध्यावे म्हारो भेळो भेळो रेवे रे, जोई जोई ध्यावे धणी नेड़ा नेड़ा रेवे कोई। पापी रे नुगरा सुरग जावे जियो, पापी रे नुगरा सुरग जावे जियो। खम्मा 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 रखवारी अजमारा, खम्मा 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 रखवारी अजमारा। इण तरीका सूं बापजी मठ के मायने सूता होवे और भैरव राक्षस भूखा मरतो। पहलां तो गुरुजी ने केवण लाग्यो कि गुरुजी, पोटावतो पोटावतो बोल्यो, गुरुजी मने भूख लागी है। अरे म्हारे पेट रे मायने कुकरिया लड़े, थे म्हारे गुरु हो, मने थांके मठ के मायने कोई मिनख बैठो है तो मने बताय दियो, तो मैं बीने खाय ल्यूं, म्हारो पेट री भूख मर जावे। अरे मने 15 दिन हो गया गुरुजी, मने दे दियो डावड़ा। गुरुजी बोल्या कोनी, मन में विचार करियो, बोल्या तो कोई मतलब कोनी है। थोड़ी देर नहीं बोल्या गुरुजी, तो राक्षस ने रीस आ जावे और जोर सूं रियां बळतो बोल्यो, अरे कणफटिया जोगीड़ा, मने मानखो बता दे, नहीं तो एक झापट पड़ेला। झापट पड़ता ही है जको प्राण पंखेरू उड़ जावेला, चीतड़ा चीतड़ा बिखर जावेला और तने ही खा जाऊंला। इण तरीका सूं कहता ही गुरुजी भी शांत शीतल स्वभाव सूं जाणे सुणियो ही कोनी, उण तरीका सूं बैठ्या। लेकिन महाराज ने, रामदेव जी महाराज ने चिंता होयगी रे, ईरो भरोसो नहीं, राक्षस है। काल ने गुरुजी रे एक लपड़ ठोक दे तो बापजी रो तो जय सिया राम हो जाई। आपां तो हो दांत कोनी लाती। और अगर गुरुजी रे एक ही लपड़ पड़गी तो गुरुजी तो आपां रो नाम रामदेव, राम की जगह इत्तो ही कोनी वेला। और कांई करियो है, गुरुजी महाराज ने बचावण वास्ते रामदेव जी महाराज आपरो गुदड़ी रे मायने सूता सूता पगलिया हिलाया, होळे होळे कोमल कोमल पगलिया हिलाया और गुदड़ी हिलती दिखी भेरू पापीड़ा ने। भूखा मरतो सारी बात भूल गयो कि मठ में बड़िया तो आपां मर जावांला, इने भूल गयो और फट करते हुए भाग्यो भाग्यो गुदड़ी ने हाथ घाल्यो। हाथ घालता ही गुदड़ी ने खेंचबा ने लाग्यो। सड़ा सड़, सड़ा सड़, सड़ा सड़, पसीना पसीना हो गया और रूंगटा के मायने रेला चालण लाग गया। भगवान गुदड़ी ने बधावणी शुरू कर दी। कृष्ण अवतार के मायने प्रभु श्री द्रौपदी जी आपरी बहन री साड़ी ने बढ़ाई, इणी प्रकार सूं अठे आपरी खुद री गुदड़ी बढ़ा दी। भैरव राक्षस मन में विचार करियो रे कि ओ कांई हांग होई गयो और आपां खड़ा कठे हां। विचार करियो कि मठ के मायने गुरुजी रो तो श्राप हो कि आपां मठ के मायने आया नी तो आपां री मौत आई नी हो, तो मूत पड़ी है मायने आपां रे। और ठीक रियो, मौत उघड़ी कोनी। और बठा सूं धड़बड़ धड़बड़ करतो बठा सूं आपरी जान बचार भाखरां के मायने भागणो शुरू कर देवे। भागता भागता मन में विचार करियो कठी लुक जावां, तो लुकबा ने जगह मिली कोनी। भगवान सूं कुण लुक सके? कण कण के मायने भगवान विराजमान है। अरे जठे देखां चारूं कानी भगवान की लीला है। साधु संत आपां रा सत ग्रंथ है जका सारा का सारा आ ई बतावे के कण कण में भगवान है। तो भगवान सूं बच और राक्षस कठे जा सके? मन में विचार करियो कि आपां रो कल्याण कीकर है। राक्षस बाणिया रा घर रा जीव हा, इर वास्ते बेने ध्यान हो कि आपां रो कल्याण कियां होणो। बाणियो होशियार बहुत ज्यादा हुवे। मन में विचार करियो कि आपां ने कल्याण करणो है। गुरुजी महाराज को श्राप हो गयो तो कोई बात नहीं, आपां भगवान रे कनूं किण तरीका सूं कल्याण करावां, आ बात विचार करता वार भैरव जी भागण ने लागा है। और वठीने भगवान रे कने जाय और बालकनाथ जी महाराज मुंडा सूं बोल्या कि हे प्रभु उठो। भगवान ने उठाया, उठाय ने खड़ा करिया, खड़ा कर भगवान री आरती उतारी। 21 दीपक बणा और वेरी देसी घी सूं पहला प्रभु की आरती उतारी। आरती उतार कियो कि प्रभु अब इण पापीड़ा ने मार दो, बहुत अत्याचार करियो। भगवान कियो, गुरुजी चिंता करबा की जरूरत कोनी। के रे वो भाग जाई। के कठे ही नी भागे, कठे ही नी छोड़ूं, थाणे कने लार देगो, चिंता ही मत करो थे। इण तरीका सूं बात कर रामदेव जी महाराज हेलो मार्यो गरुड़ जी महाराज ने। क्योंकि रामा अवतार के मायने आया हा, जिण समय गरुड़ जी महाराज पूछ्यो कि प्रभु थे तो रामा अवतार में जाओ, लेकिन मैं अठे बैठा बैठा कांई करांला? जरा भगवान कियो कि जद मैं थाने याद करूं उण टाइम आ जाइजो। याद करियो और कहे कि लीले घोड़े के रूप रे मायने आर अठे म्हारे कने हाजिर हो। प्रभु रो हुक्म होता ही 1 सेकंड के मायने गरुड़ जी महाराज आ गया। गरुड़ जी महाराज रे आगे कठे राक्षस जा सके? नहीं जा सके। और भगवान वीरे माथे बैठा, चमचमाट करतो वो भालो हाथ में लियो है और भळहळ करतो वो मुकुट, प्रभु के मुकुट रे मायने इण इण प्रकार सी मिणियां लाग्योड़ी ही, हीरा पन्ना लाग्योड़ा हा कि देखे तो जीव सोरो हो जावे। और गुरुजी महाराज रे पगां रे हाथ लगा, आशीष ले घोड़ा पर बैठ और भैरव राक्षस रे लारे रवाना हो जावे है। और आगे देखो भैरव राक्षस रो कांई होवे। भगवान रवाना होवे। लीले लीले घोड़लिए पे प्रभु बाबो रामदेव, लीले लीले घोड़े पर प्रभु रामदेव जी। आगे आगे भेरुंडो रे लारे बाबो रामदेव, आगे आगे भेरुंडो रे लारे प्रभु रामदेव। जोई जोई जावे रे बाबो नेड़ो नेड़ो आवे, जोई जोई जावे धणी भेळा भेळा रेवे। ओई। भाकर तो चढ़ने भेरू पाछो फुरने देख्यो, भाकर ये चढ़ भेरू पाछो फुरने देख्यो रे। वारी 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 रे बाबा थाने वारी, कोई पापी रे नुगरा सूं नेड़ा, पापी रे नुगरा सूं दूरा। भाकर ये चढ़ भेरू पाछो फिरने देख्यो, भाकर ये तो चढ़ भेरुड़ो पाछो मुड़ने देख्यो। मैं तो मूर्ख तू बाबा माने तारो जियो। जोई जोई जावे धणी नेड़ा, नेड़ा, नेड़ा रेवे। पापी रे नुगरा सूं अळगा। अबे वठा सूं बाबा श्री रामदेव जी महाराज घोड़ा रे माथे असवार हो और उण राक्षस रे लारे भगावणो शुरू कर देवे है। भैरव राक्षस मन में विचार करियो कि आपां इत्ते आंतरा दौड़ आय तो गया, अब आपां के लारे कोई आवे कि नी आवे, देखां तो खरी। भैरव राक्षस कांई करियो, सबसूं ऊंचो पहाड़ हो बीरे माथे चढ़ियो और पाछो फिरन देख्यो। देख्यो तो कांई है, लीले घोड़े रे माथे एक टाबर, बहुत सुंदर रूप, चमचमाट करतो, पळका मारतो, भालो हाथ रे मायने लियोड़ो और आवण ने लाग रियो है। मन में विचार करियो रे के ओ कांई है, अठे तो आपां एक ने छोड़्यो कोनी, कठे विष्णु भगवान आपां ने मारबा वास्ते तो नी आय गया है। और भाकर रे माथे चढ़ता ही बाबा श्री रामदेव जी महाराज पल भर के मांयने जाय विने लारो पीछो पकड़ लेवे। पीछो पकड़्यो है और भालो छाती रे माथे टेक देवे और नीचो आडो पटक देवे। आडो पड़ियो पड़ियो रामदेव जी महाराज रो भैरव राक्षस पग पकड़ लेवे। पग पकड़ने केवण ने लाग्या, प्रभु, मैं तो पापी हूं और घणो ही अत्याचारी हूं, चाहे कितो भी अवगुण है, सब म्हारे मायने है, लेकिन थांका नाम लेवण सूं ही थे तो कल्याण कर देवो, लेकिन आज तो मैं थांका पग पकड़िया बैठो हूं, और अगर थे म्हारो कल्याण नी करो, अगर मैं थाने पग पकड़ने प्रार्थना करूं, हाथ जोड़ने प्रार्थना करूं कि हे प्रभु, मने अब की बार माफ कर द्यो और मने कल्याण कर द्यो, मने है जको आप है जको किणी तरीका सूं प्राण बख्श द्यो। रामदेव जी महाराज मन में विचार करियो रे के ओ तो आपां नूं सारी चीज मांग ली, अब आपां ने ईरो कल्याण करनो ही पड़ी। तो रामदेव जी महाराज कह्यो कि भैरव भाई, तू बहुत होशियार निकल्यो। अरे भैरव, तू राक्षस होते हुए भी तू म्हारी मनोकामना करने ने लाग्यो है। तो कहने लाग्यो कि हां महाराज, अब म्हारो कल्याण करो। रामदेव जी महाराज कह्यो कि ठीक है भाई। और रामदेव जी महाराज मन में विचार कर और भैरव राक्षस ने आपरे श्रीमुख सूं बोल यूं कहने लाग्या, मारूं नहीं भैरू थाने खुला कोनी छोड़ूं, मारूं कोनी भैरू थाने खुला नहीं छोड़ूं। थाने पाताल माई भेजां जियो, थाने पाताल माई भेजां जियो। खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल, खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल। जोई जोई जावे ज्यांरे बाबो भेळो रेवे, जोई जोई जावे धणी बाबो भेळो रेवे, कोई पापी रे नुगरा सूं अलगा जावे जियो, पापी रे नुगरा सूं अलगा जावे जियो। खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल, खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल। भगवान कहने लाग्या के भैरव, चल तू कह दियो के मने मत मारो, तो चालो थाने नहीं मारां। अरे थे म्हारा पग पकड़न माफी मांग ली तो चलो, चालो थाने नहीं मारां। मैं तो हमेशा ही भगत लोगां रो कल्याण ही करां। थे म्हारा भगत बन गया तो चालो थांको ही कल्याण कर देस्यां, लेकिन थाने खुला कोनी छोड़ूं। खुला छोड़ूं, थे भूत हो, थे राक्षस हो, थांको कांई भरोसो, किण टाइम म्हारे भगतां ने थे नुकसान पहुंचावणे लाग जाओ। इण तरीका सूं भगवान के और केवण लाग्या कि चालो कोई बात कोनी, थाने पाताल नगरी के मायने भेज दूं, जठे अहिरावण रेवतो पेलां, बीरे मायने थाने भेज दूं, वठे आराम सूं रहीजो। मन में विचार करियो और 15 दिन सूं तो आपां भूखा हां, और भी भगवान तो आपां ने पाताल में भेजे, पाताल में आपां खावांला कांई? तो भगवान ने केवण लाग्या और बोल्या, भैरव, पाताला में जाय मैं तो कांई खाऊं बाप जी, पाताला में जाय कांई खाऊं रे म्हारा बाप जी। मेरे करो दीनानाथ जियो, मेरे करो दीनानाथ जियो। खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल, खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल। जोई जोई ध्यावे रे बाबो नेड़ो नेड़ो रेवे, जोई जोई ध्यावे बाबो नेड़ो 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 रेवे। पापी रे नुगरा सूं अलगा जावे जियो, पापी रे नुगरा सूं अलगा जावे जियो। खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल, खम्मा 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 रे खम्मा रे अजमाल। के हे प्रभु, थे मने पाताल के मायने भेजो तो हो, कोई बात कोनी, लेकिन बठे म्हारो कल्याण तो हो जाए, लेकिन मैं बठे रहूं जद खाऊंला कांई? पाताल के मायने तो माटी माटी है। भगवान कह्यो, कोई बात कोनी, और खावण पीवण को इंतजाम ही मैं करूं। अरे मने तो सगळा ने देवणो पड़े है, सब चराचर जूणी ने देवणी पड़े है, तो तने भी तो देऊं भाई। तो केवण ने लाग्या भगवान, माघ भादरवे रे मेलो दो दो भरीजे, माघ भादरवा में मेला दो दो भरसी। भेरू ग्यारस होसी थारी। दसम मारी थारी ग्यारस होला थारी। मान पोकरण गढ़ माथे राज जो करेला, पोकरण गढ़ माथे राज जो करेला। कुंडिया तो काढ़ हरी बेंत ने तो डाट्यो, कुंडिया तो काढ़ हरी बेंत ने तो धार्यो, कोई भूमि रो तो जोई जोई ध्यावे रे बाबो नेड़ो नेड़ो।